अरे बाबूजी प्रणाम। खुश रह बाबू खुश रह। अकेले ही पाहुन ओ ना आइलन उनका कल राखी बात हो वही खातिर उचल गेलन हमर ननद के घर। हाँ कलन की तू अपन भाई के राखी बांधे जा हम अपन बहन से बंधवावे जाता नहीं तो कल राखी बात हम सोचनी कि सांझ हो ही गइल बा ताजे चल चले के यही खातिर आगे नहीं। छोटा क्यों तोर बचिया कहा तर लिया। हाँ हम लोग के फोन कैले रही कि तू पक्का पहुँचू तो हम कहनी है कि हमरा तो शाम हो जाए तो कहलिए कि हम लगले पहुँचे पता ना तो फोन कर ले लिया तो बस बताओ तो दीदी के फोन कर दीदी आए तो कहने पाहुन कर लिया कहे तो अच्छा रहे। खैर कोनो बात नहीं चलो घर चल बाबू। हाँ चलिए चलो हम आओ तनी को देख। हां ठीक है बा बाबूजी बाबूजी का हो हम के राखी किने के पैसे देंगे। राय किने के हां दीदिया राखी ले ली ढेर दीदी राखी दी तबे हम बना जी किन के बना पैसा का हुई हो राखी किने खातिर राखी काचा धागा के राखी हम का फराम पड़ बोला अबे बनबू अबे टूटी जाई पैसा बर्बाद हो जाई तो मैं पैसा बर्बाद होके जाए कुछ भी होकी खाली राखी बना जाला अपन भाई खातिर ना भाई खाते है ना टूट जी फेगा जी पैसा जिया न हो गइल हां ना पैसा ना दिए ना तो मेहनत से कतो मैं पैसा लेबो। बाबूजी तू पैसा देबो कि ना देव हो पैसा ना दिए कहने दे रे काय के दे तू राखी ना बनोगे ना तू राखी ना बनोगे साल दिन ना रे ना बना है जाय दे बाबूजी उ ना बनवे त हमर छोट भाई बना उ बनवाई ना तो पैसा नहीं खेले जा ले अब कहां से ले हम दे पैसा नू ना दे हमार बाबूजी तोरे नहीं ना आना पैसा ना दे देखा तानी कैसे देता हूं देखा तानी हम मांगे तो देलन तेरे काम के पैसा नहीं देला ना राखी के दिन मांगते पैसा तो राखी के मांगे तो का होई राखी काचा धागा खातिर का फरम पड़बे चल बराबर कर देगा राखी सुन हमके दे दो बाबूजी जा देखो तो कैसे मिलता चल अरे करो झगड़ा करे दीदी आई ले भेंट भइल हनु हां भेट तो भइल राखी लेके देखा तो कितना प्यार बा तो हम लोग खातिर राखी ले हो एगो ससुर बाबू कहता राखी ना बनवाई तेरा के पैसा हां बाको तो कोई को तो हूं को ना राखी बनवावेला कौन साल ना बनवालो ना गलती न बा हो राखी बनाओ के चाहिए वही के त्योहार तब का भाई बहन के त्योहार तू खुश बड़ा नु हां हम तो राखी बनवाई ला देख करे का बात करते रहे बाबूजी से मैं का सही राखी के बारे में भैया कबहू राखी ना बनवावेला छोड़ ना ओकर बचपने से आदत बा आज नया बा कहू ओकर उहे आदत बा जो अब तारा के अच्छा लगेला तू बंधा लेवेला हमने दोनों से अपने हूँ कहेला कि जल्दी से राखी बांध ना हमरा के भूख लगत बिना बंधाइले कैसे खा ले और ओकरा के देख मुंह ना धो ले चोटा कहीं के खा ले बेले। खैर छोड़ा जाए दो लड़का बैठो करो समझदार नहीं करी एकरा से बढ़ ना बा बाबूजी लड़का बा का करते नहीं कर कुछ के सही बैठल बनी हो अपन सरसला होता रक्षाबंधन अब तो मान लो कि बा तब राखी तो हम लोग किने के पैसा दे दिन राखी ले बनू हां बढ़िया रखेला काहे लेके ले मेरे हम तो लेके आइल रहली जाए दो राखी क्वेश्चन ले खुश रह। अरे सुंदर सुंदर राखी लेके आइल रहनी अपने खातिर तोरा भेंट ना भेल रहे घर से कहां भइला हम चलबनी घूमत होई लखेड़ा तो है ही है पैसा त ले ने राखी ले बनू पैसा कैसे राखी के लगलू राखी किन ले लस पैसा का राखी किन के तो हमको जूता किन के द का बर्थडे भाई भैया तू तो चुप रह तू चुप रह तू छोड़ बा ताकि मिलते रहे भाई के बंधन भाई बहन के बंधन है राखी बनू तू करा बंद भाई बहन के हम तो बनवाइबे करम दोनों बहन से छोड़ जाए दे हमारा ये करे जाए दे मत बन भैया और समूह मत लगाओ जाए दे बाबूजी एक एक जूता किने के पैसा मत दियो भैया के कहां दी मत दियो तू चुप कर मन बढ़ू देखे देबे चाहिए राखी ना बनोइबे का बना है और समूह मत लगाओ तू कोसा देओ मेरे हां द पहले जूता किन के काहे के दला राखी किन तेरा के हां तेरा के 1 रुपया ना दे बाबूजी कितना प्यार दर से बही नाइल बिया होय छपले भाई के मैं राखी बानो काय खातिर ओकरा खातिर आई हम तो एकरे खातिर आ जाता नहीं कि राखी दावा करे ओकरा हमारा खातिर नहीं खेल मार अभी चप्पल से उतार के बाबूजी चप्पल बाबूजी राखी 10-20 रुपए किना गेलो जूता 10-20 रुपए किन लिया ना
जूता बा जूता तो लगले फट जाई दो दिन में। राखी जिंदगी भर रही 5 मिनट में टूट जाई। तू ही देखी हमर अरे बहन देखिए आज जूता पहले किने के दो रही नु को बस ए चल दे दिन ओकरा के जूता खरीदी चाहे बापन बाराती निकाली कौन दिक्कत बा तरवा चल बता रहल बा। जूता किन तेरे राखी पैसा दे दे दी हां तोरो 10 रुपया में दीदी एक दे दिया तीनू आ तू जूता किना जा चल चल बाबूजी के 1 रुपया ना मिल के हां चाहिए। देखिए हां ताके मिस जी छोड़ ना रे तू चुप कर ना तहरा के जो चाहिए हम पैसा दे चल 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 घर घर चल घर चल ओकरा से मुंह मत लगाओ लखेड़ा है एकदम बाबूजी के ना बड़े तो हमर हमनी की होई बहुत बहुत लड़का बा रक्षा बंधन के दिन झगड़ा कर तक जूता चाहिए राखी ना चाहिए दीदी आई ना अभी तक ले बहुत जोर से भूख लागल बा। बिना राखी बनले खाइयो ना सकेनी। दीदी आओ तो नहीं अभी का हाई कोर्ट का ले ले बड़ा हम अपन बहन खातिर ले लेबनी। कामा छी हां भूल गइले राखी भूल गेला राखी बहनु राखी में कामा छी का करब हम अपन बहन के देम साड़ी हो साड़ी आज माने पहले ना दे सकला यही बार दे रहा देबे को ले बड़ा हां मैं ही बेरा देम हमर बहन ने बेरा हमर राखी के बनी तो ए बेरा ना देम का ए बेरा भाई बहन के त्योहार हो तहा तो खूब भाई बहन के त्योहार द द तारा निकल देब के न तो चुप रहो। हां तू बोलाई बहन तारा आनी बहन के देम द अपन बहन के देबे न करम। चल जा सर और राखी बंधा ले हमरा बड़ा आओ बंधा ले राखी हां बड़ा इनकर कभी राखी बनाए में शौक लागेल। हां ता सब बांध के अरे राखी बंधवा ले हमरा बड़ा ना तहरा के बांध और बांध हां खियावा तू बांध के हम मिठाई हमर साथी रो खिया दी खियावा हां बनवा ले ना बनवा ले हिक पुर गेलो बहन के और त्योहार के लगा रे बिगा तरी तोर तू ऐसे थाली काहे बिगला बिगम ना बनवा ला लो भाई बहन के त्योहार के तू मजाक उड़ा देले तू मजाक उड़ेल बनी भाग जा ऐसे नजर के सामने से। राखी का का होला है मतलब बताई मतलब अभी तरह के बांध लो खाना लग निकल जा सामने से कैसे करके चल गई ना इकरा के कुछ समझ में ना आवेला बोल छोड़ दीदी ले पूछ लो कबहू ना राखी बनवावेला जाए दे ओकरा के कैसे राखी बिगलो सा जाए तो भाग में राखी बांधने से पहले ना आएला नहीं तो हम राखी खोल के बिक देल रहे ना रे जाए दे ओकरा के जैसन बुद्धि बा उसने करी ठीक हो जाई ठीक बा, चल मैं घरे चलतनी है। चल घरे खाना खा ली हम जाते हैं। अरे रुक जा का वो तो ऐसे थाली फेंक देला सब नादान बा कितना तो बा हमरा से छोट बा वो फेंक देला से चल ओकर दिमाग बा मम्मी के भाई ना ओकर दिल पे तो ना लागल हम थप्पड़ मार देनी है ओकरा के धतु बबुआ तू घरे जो आवत नहीं ओकरा के मनइले कहां कने गइल बा ना तू जो ना घर हम आवत नहीं दिल पे लागल होई तो ओकरा के समझावे के पड़ी ना बहुत नाराज है बोले अरे तू एजा आके बैठ गेला काहे गुस्सा हो गइल बड़े का अरे माफ कर दे हमरा के हम तारा ऊपर हाथ बे छोड़ देनी माफ कर दे मैं चल ठीक है जा लो हरा पता बता दिल पे लग गई हो हम अब तू थाली फेंक दे तो हमरा के गुस्सा आ गई गुस्सा में हम तारा के थप्पड़ मार देनी मारे के तो ना चाहिए हमरा के माफ कर दे आज त्योहार बा तो कौन माफ कर दे जा लो घर अरे तो गुस्सा हो गई बड़े चल राखी बंधा ले पकड़ के छुटकी है मोबाइल पकड़ ला हाथ ला राखी बंधवा ले जाऊं के बाहर रही अरे ओकरा के तो दीदी का भाई भैया राखी ना बनवेले सा हम बानी नु तू तो बड़े रे लेकिन वो तो भाई बढ़ना ओकरो के बांध देती तो आत्मा जुड़ा देती नहीं बनाओ तो हमने के का कर सके नहीं जा दीदी तो पहले ही सही सब करले ये तो जाना था नहीं हम चलो हम तो खा लेनी चलो तो नहीं खा लो चलो भैया के बचपन से ऐसा नहीं आता था चलो चलो दीदी चलो बैठो अंकिता अंकिता
हाँ बाबूजी। देखा ससुर के बाही कट गइल बा। का बाही कट गइल बा एकर। कहाँ कट गिल बा? का हो गेल दीदी? अरे बहिया अगर कट गइल तो हम जाते अरे देखा दीदी, खेल लिया हाथ हम। कट गिल बा का कैसे? बोल दीदी? अरे रो मत रे पगला, ये हमरे गलती बा लगता कि हम एक रखे राखी ना बनी यही खातिर एकर हाथ कट गई। हमारी तो गलती है, राखी बनवाली ना छिपा फेंकनी थरी है। अरे ना रे पगला, ये हमनी है की गलती वो ऊपर से मिकरा के मारबो कहीं नहीं है। भगवान वे हाथ ले ले दे रहे में राखी बांधे के रहना। मत रो, जो होके के रहलू है हो बेला। डकरवा की गोर डकरवा नहीं खे। होय देख रे बुचिया, होय देख ले रे दादा। बात दिखाई बाबूजी। हो बेकर का होई। मत रो, तू रोवे ना तारा क्या और तकलीफ होई। मत रो तुम। अरे भैया रे भाई, यही से कहत रहने कि राखी बंधवा ले रे, राखी बंधवा मैं ले। अंदर से कहत रहनी राखी बनवाला। ई ससुर केहू के बात माने वाला हवन। अब का करबे बबुआ, अब का करबो? हमार तो दिमाग काम नहीं करता। मत बोली बाबूजी ने देख रहा क्या रहेगा, तकलीफ आएगा और तकलीफ लगी। रुपया तो रुपया, पैसा तो पैसा हाथों गई लेकर। तू मत रो रे पगला, तू मत रो। चले बाबूजी, अब एकर दुख तो हमनी ही के दुख हो गइल बाब, एक रह के तो देखे ही के पड़ी। हमने के सेवा के बाइक रह के ना देख हम तो कहाँ जाई। चलो घरे हो। चल बाबू घर चल। चलो घरे। जौन हो गइल रहे उहे हो गइल। चलो कि अब का तू रुसल लड़ा।